संगवारी हो, एक बार फिर से आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन स्वस्थ हो, मस्त हो, खुश हो, अउ आप सब पर बाबा जी के कृपा बने रहे। तो संगवारी हो, अभी मैं है ना सुबह की शुरुआत होवत हे मस्त। तो सुबह तो हो चुके हे बहुत टाइम के, तो मैं हा रोटी और सब्जी बनात हूँ। तो रोटी तो बना रहा हूँ, अभी सब्जी भुंजत हूँ, देख सकत हो ये दे, ये हरे मुनगा अउ आलू के सब्जी बनही संगवारी हो। और ये रोटी बना चुके हूँ, ये धनिया काटे हो, देखो आगी जलते हुए कैसे लगत हे। तो अभी एला खोए टाइम हो चुके हे रे। देखो संगवारी हो, कैसे मस्त दिखत हे। संगवारी हो, मैं लगात हूँ झाड़ू, तो ब्लॉग में बने रहो अंत तक, बढ़िया देखो एंजॉय के साथ। और मैं अभी बीच बीच में आप मन ला एक ठन जनौला पूछूँ, ओकर भी जवाब देना है आप मन ला, तो कमेंट करके बताओ। ए रे, बाबू आ। हाँ। हाँ, ये बहाना थे हमका। इसका फूफू पिया भी क्या? ठीक है, ठीक है। तो लाइक, छोड़ दे रही सब। ए दे। हाँ, गोबर ला धर के लिपत रहते हैं। हाँ? गोबर तो पड़ गई। जम्हात है तो सोबे का बेटा। ये बहुत बदमाश है मेरा बच्चा और ये बड़ा बच्चा। काय खात हस, आई? भाव्या? भाव्या, काय खात हस? ट्रैक्टर आवत होही दे। ट्रैक्टर आवत होही दे, ट्रैक्टर। Tractor, tractor. हाँ, झांकत हते ह। संगवारी हो, देखो भव्य सो सो मस्त मेरा बच्चा किस प्रकार से मस्त सोए। त संगवारी हो, भव्य सो हे, तो ओकर में ना काजल लगा हवो, त काजल लगायल दिस हे। सोए रथे ना, त काजल लगाबे, काजल और पाउडर तो ठीक रथे, असल में चर्रा जथे, ओकर वजह से ना मैं सोए रथे तभे काजल पाउडर लगाथो। और तो संगवारी हो, फाइनली मैं नहा धो के मस्त तैयार हो गई हूँ। और तो संगवारी हो, इस प्रकार से रखे हन बाबा जी की फोटो है। तो हर दिन मैं यहाँ पे दिया जलात हूँ और संगवारी हो, शाम के समय और दिया जलथे। तो बने रहो ब्लॉग में, अंत तक जरूर देखो। तो संगवारी हो, मैं यहाँ अभी खावत हूँ चना बूट। त मोला लगिस कि थोकिन बना लेथव, आप मन के साथ शेयर कर लेथव। हमर ब्लॉग हा अच्छा लगी आप मन ला, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो, अउ कमेंट करके बताहू कि किस टाइप से ब्लॉग बनाना चाहिए से के, तो उस टाइप से ब्लॉग लेके आबो। लेकिन फिलहाल अभी मोर डेली ब्लॉग आप मन के साथ शेयर करहूँ मैं, हम हर दिन ऐसे ही ब्लॉग लेके आहूँ। तो मैं खिलाने वाला हूँ अभी भव्या ला खाना, मिलथन आप मन ला, काबर कि वो नाच नाच के खाथे लइका हा। वो बेटा अभी सो हवे, काबर आज नहाइस ना, तो थोड़ा दूध पिए हे वो अउ सो गे हेवे, तो मिलथन आप मन ला। संगवारी हो, देखो भव्या उठ चुके हेवे। अउ कैसे का पापा बाबा बा ऐसे करत हेवे। ए भव्या, हाँ क्या? आजा बच्चा, मेरे पास आजा, आजा मम्मी के पास आजा। का बोले तेला बता। का भातू खाबे, भातू? नाम, नाम। देख तो जय बाबा, कैसे करथे बेटा? हाँ, जय। और देख, कैसे जमावत हे। जय। हाँ बाबा। ये लो। हाँ, खाने का नहीं है वो। खाए थोड़ी ना है, बड़े मन खाथे, छोटे मन नहीं खाए। चना बूट खाबे बेटा? चना बूट खाहूँ कहाथे। दू ठन दांत अउ आन दे, तहन खाबे, ठीक है? अभी तीन ठन दांत आहे संगवारी हो, अउ ए हा 1 साल अउ 6-7 दिन के हे। त ठीक है संगवारी हो, आप मन ला मिलथन भव्य ला खाना खिलाए के बाद। ले देखत हो संगवारी हो, एतना अतलंग हे नीचे म उतरे बर। अच्छा, डंडा चाहिए ला। ले जा, बइला खेदबे, जा बेटा। हैं? ओ, तोड़ा खेलाथस, तोड़ा? हैं? भव्या, मोला खिलाबे का? खिलाबे का? मोला खिलाबे तोड़ा? रेंगे सीखबे ना, रेंगे सीखबे बेटा फिर। ए, ना बाबू, आ जाओ गाड़ी। मोला बड़े बाढ़बे त गड्डी में बैठाबे ना भव्या। हाँ। लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा धुम। संगवारी हो, अभी हमन निकालबो कपड़ा। अब एला दे कहूँ एकर दादा ला। संगवारी हो, आप मन बर एक ठन जनउला, ठीक है, फोल्ड करत करत, सुक्खा कुआं म भूत नरियाए। का चीज हरे, कमेंट करके बताहू, ठीक? अउ नहीं बता पाहू ना, तो मैं हाँ नेक्स्ट ब्लॉग में बताहूँ, ठीक है? अउ जनउला, जना एक ठन अउ हेवे। नानचन टूरा कूद कूद के पार बांधे। का चीज हरे, कमेंट करके बताओ। बहुत झन मन तो फोल्ड करके ना एदे रखे हूँ। अब ये साड़ी ले पैक करहूँ, मतलब रखहूँ अंदर में। अब ये ला ना मैं हा मीशो से ऑर्डर करे रहे हूँ बॉक्स ला। तो संगवारी हो, बॉक्स ला ना मैं मीशो से ऑर्डर करे रहे हूँ। मोला बहुत ही कम कीमत में और सस्ता में मिल गे। आपो मन जाकर खरीद सकत हो। काबर कि छिही बिही फेंकाए रथे, ओकर से अच्छा मस्त एक जगह व्यवस्थित रख सकत हो मैं। तो मिलथन आप मन ला। संगवारी हो, अभी हमर यहाँ बनत हे चुचुकिया अउ आलू के सब्जी। शाम के वक्त हमर यहाँ बनत हे चुचुकिया और देख सकथो आलू के सब्जी। एला गंवार फल्ली भी बोले जाथे। और देखो टमाटर काट के रख चुके हूँ, तो अच्छा ढंग से भुंजान और फिर डालहूँ टमाटर ला। हो, ये हरे मसाला, ऐसे डाल देथा मस्त, ठीक। जानी? दो तिया 6, दो चौका, दो पंचे 10, दो छक्के 12, दो सत्ते। यहाँ का कलाकारी समझावत हों एला कि एला बनाबे, एमे कोरम बनाए जाथे ना कि लाइन। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलथन आप मन ला नेक्स्ट ब्लॉग मा। और हमारा ब्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। बाय बाय दोस्तों।